जय धर्मेश। मैं चितरंजन उरांव बेड़ो सरना से मैं एक बेहतरीन संदेश देने का प्रयास कर रहा हूं और समाज में कैसे हम लोग एक अच्छा और सुंदर समाज का निर्माण करें और सुंदर समाज का निर्माण सोच, विचार और विवेक से ही होता है। आज हम लोग को इस बात को जानना बहुत ज़रूरी है कि हमारा जो जिस तरह से सोच होता है, उसी तरह से हमारे जीवन में अच्छाई और बुराई दोनों तरह की देखने की दृष्टि पैदा होता है। तो मैं यहाँ पर हमारे धर्म भाई, जो अभी छुट्टी में आए हुए हैं और छुट्टी में आके भी यहाँ पर प्रत्येक बृहस्पतिवार को जब भी भाई बहन लोग आते हैं, उनको बहुत तन से, मन से और धन से भी सहयोग करते हैं। तो चाहेंगे कि आप अपना परिचय देते हुए बताइए। जय धर्म हरवारीन। मैं बसंत भगत बेड़ो। मैं चाला आयोग का पूर्ण विश्वास करीला और सेवा पूजा करीला। जहाँ तक हमारे से संभव है, हम कोशिश करीला कि चाला आयोग के साफ सफाई या किसी भी तरह का अथी श्रृंगार पतार हो तो कोशिश करीला कि हमें सब मिल जाए, सब माई भाई मिल के हमें साफ सफाई और भजन कीर्तन करे के सहयोग सबकर साथ में मिल के करीला। और इकर से अगर इकर चाला आयोग का पूजा पाठ करत ही होले, घर में सुख शांति और विकास होवेला। और ये हम सभी कोई के कहे चाहिला कि चाला माए, हमें के आदिवासी माने सारे कोई चाला माए का पूजा पाठ करा, सारे कोई का सुख शांति, किसी तरह का दुख दर्द है तो धीरे धीरे वो समाप्त हो जाए और चाला माए का आशीर्वाद और कृपा बनाए रखिए सब कोई के घर द्वार के, सब कोई के। तो इतने बोल के जय धर्म के। जय धर्मेश। और हम तो खो चाहबो मैया, तो के सरनामा है कैसे लागोला? ठीके लागेला। कैसन लगे? कौन गांव है तो? बेड़ो। अच्छा, और समाज कुछ संदेश देवे चाहिए तो तुम्हें बताओ मैया, तोर का नाम है का? बसंती। हमार बसंती कच्छप नानी के। हम बाली से आके बेड़ो में एखन स्थायी मने के घर बनाए के है। हम सरना जे पूजा करीला, पहले से ही करते आवत रही और एखनो करीला। तो कैसन लागोला? एखन तो बढ़िया लगेला। विनती भजन हर सप्ताह आवीला तो। और जे नहीं आवे से के का बोले चाहे छला? मन के तो बोले चाहिए कि सब कोई हर सप्ताह आए के अपन यहाँ आए के एक लोटी पर पानी डालबे, अपन जे भी विनती प्रार्थना करबे तो वो मन के भी हमारे जैसन चंगा और भलाई लगी। और सब जितना है हमार माँ बाप, भाई बहन, सब जितना है से तो आबे करीला, लेकिन और कोई है से मन के लाने का प्रयास करब। चल, ठीक है। और हम यहाँ कर जो अगुवाई करे वाला चुमानी दीदी है, उससे के भी चाहबे कि यहाँ कर बढ़िया से एक संदेश दे ताकि आसपास कर सब आदमी सरना में बृहस्पतिवार के सब आवें। हमार नाम चुमानी उराम के और चितरंजन भाई का थ्रू से जे बेड़ो चाला में बहन मन के लाने के लिए प्रयास हमेशा हमारा जारी रहेला। बहन मने एखन काम धंधा कर चलते नहीं भी आला है, बहुत जुटबो करे ना। और पूर्ण विश्वास जितना बहन मने चाला में आवाए ना, से मनकर परिवार के लिए अभी तक भी हम कहे चाहिए कि इतना चंगाई हाँ, इतना जो चीज़ यहाँ मनोकामना जो मांग करत है से पूरा होवे लगे। और अगर अंधविश्वास करबाएँ और अंधविश्वास से पूजा पाठ करबाएँ और तो नहीं हुई ही नहीं होने, बहन मने नहीं भटका। और हम यह संदेश गांव टोला में जाए के भी विनती भाजन घर घर करीला और सरना नहीं जाए ना, सेहो मन के हम कहिला कि जेकर घर ने विनती भजन करवाइला, अगल बगल कर छुआ मन के सबके और माए बाप के बुलाए चाहिला कि आवा आज हम ओकर घर ने विनती और भजन करवाए लेगी। और आदमीन के सरना लाने के प्रयास जरी से हम घर घर भी जेकर घर में दुख होवेला, अगर खुशी रहे ना, सेकरो घर ने हमरे सब भाई बहन मिल के विनती भजन करीला। हम गांव घर कर बहन मन के, भाई मन के अक्सिस करीला कि सरना आवे विनती भजन में, सुन के कैसन लागेला, नहीं लागेला। बहुत आदमी के पूछीला कि विनती करीला से समय भजन करे काले तोरे सरना नहीं जाएला, हमरे लिए काम नहीं, नहीं काम कर, हमरे के फुर्सत नहीं मिलेला। हम यह कहे चाहिला, हम रोज दिन हिने भूलेते रहिला, जैसा एखन चितरंजन भाई भूलेला, हिने हुने घूम चलाते, वैसन हम भी 24 घंटे हिने हुने भूलिला। बिल्कुल हमार घर में अभी देखे ला चाला ओकर दुआ और धर्मेश कर कृपा से हमारे लिए एक मुट्ठी खाना नहीं मिलत रहे, एक टुकड़ा रोटी नहीं मिलत रहे। मकुल हम इतना इतना विश्वास कर ली धर्मेश में। 2005 में हमार नैहर परिवार कही दिले, बेटी तो सरना पूजा के छोड़ दे, तोर तोर सारो सिंगार लुटाए गेलक बेटी, तोर ले का बच गेलक? दूगो छुआ पुता के तो छोड़ के तो सरना पूजा करे ले घूम चलिस ला। हम कहे कि आज मैं हमार दुनिया में सिंगार लुटाए गेलक, पतार लुटाए गेलक, मकुल आज हम सिंगार पतार लुटलक तो कोई वाला दो गो हम एक तो भगवान तरी दो गो छुआ पुता हमार हाथ से के हम सरना में ऐ शरण दान करके हम बेटा पुत बेटी मन के पोला वो सब कह के इस तरह का सोच ली। एखन हमार दुख और तकलीफ जेकर घर में एखन सर्विस है, जेकर घर में भरपूर जवान है, उकर घर में कुछ ना के मकुल हमार धर्मेश कर दुआ से एक से एक जगह घर दू जगह घर हो गेलक। और कभी सोच रही धर्मेश कर दुआ से कि हमार घर में हम चार चक्का कहिया करब, मकुल हम 2019 में मार्च में बेटी के शादी कर ली, अप्रैल में हम बोलोरो चढ़ा ली। हे धर्मेश कर दुआ रहे कि आयो हमके कही रहे कि बेटी निंगा गे हर उल्ला निंगा पूरा नानोन इन्ना निन खेडे खेखन लंगा ठूठा नंजन बाकुन चीख दी इन्ना सारो सिंगार बच्चा बाकुन चीख दी निंगा गो हुर में पूरा नानोन एने लेखे बा आलिया और आवाज आलिया और इन्ना इंगा गे हुर में जित पूरा मंजा केरा और धर्मेश इन्ना एंगन बादस बेटी निंगा गे इन एक्शन में खोर आसनम कालोय और एक्शन का में खोर आसनम निंगा आवाजान उठर ओय निंगा गिना हुर में पूरा नंजकान इन्ना कुल्ला लेखे एक नंजकान एने लेखे आवाज ननी हे चालायो इन्ना निंगा बहिन बागा धर्मेश की अगर विश्वास माननोर एड़ो बेड़ो मानोर आरगे इन्ना एक्शन आस्था खाखरो एक्शन मुकालो धर्मे अन्नु निंगा खड़ मुलुन जरूर बरोर एन लेखे आवाज बरी हे भैयो चित्रंजन भैयो जय धर्मेश नंदन। तो दगे ठीक रही और निंगा नु चहन में कुछ संदेश चाहिए नहीं पढ़ो लिखो उरन गुठी और निंगा के कस लग रियम दौलन सरनान बरदे सरनानु। सबसे पहले सबको को जय धर्म, जय धर्म। हम बचपन से ही आ रहे हैं, करीब 18 साल हो गए हम, 10 साल लगभग हो उसी टाइम से। बीच में पढ़ाई लिखाई की वजह से नहीं आ पा रहे थे, लेकिन हर बृहस्पतिवार को हम घर में अकेले ही जो मन में मतलब हमको आता है, जानते हैं, जानकारी है सरना के बारे में, उतना हम प्रार्थना करते हैं और घर में ही अपना जो भी है पूजा पाठ करते हैं और टाइम मिलता है तो फिर आ जाते हैं। और सरना माने के बाद घर परिवार के सब लोग मतलब प्रार्थना करते हैं सरना माँ से कि हमारा घर के जितने भी सदस्य हैं सबका मन दिल को मतलब शांति बनाए रखे और अपना आशीष कृपा बनाए रखे और सब परिवार के लोग सब खुशी रहे, बस यही दुआ करते हैं सरना माँ से। जय जय धर्मेश। तो इस वीडियो के माध्यम से मैं संदेश देना चाहेंगे कि हाँ, सरना में जितने भी आ रहे हैं सब कुछ अच्छा और इनका घर परिवार सब कुछ अच्छा होते जा रहा है, धन से दौलत से लेकर संपत्ति से लेकर। आज मैं कहने में नहीं करने में विश्वास करता हूँ, इसीलिए मैं इस संदेश के माध्यम से तमाम आदिवासी सरना समाज के लोगों से मैं कहना चाहूँगा कि आप लगातार 6 दिन इतना मेहनत कीजिए ताकि आपकी गरीबी निकल के चले जाए और अमीरी अपने आप आना शुरू हो जाएगा। हम लोग चर्चा करते रहते हैं, बातें करते रहते हैं, लेकिन काम नहीं करते हैं। काम करने से ही हम कामयाब होंगे। कहते हैं काम कीजिए और कामयाब होइए। तो आगे मैं एक संदेश और देना चाहूँगा कि बहुत लोग कहते हैं कि आप उरांव आदिवासी हो तो उरांव ही बात कीजिए और उरांव में ही संदेश देने का प्रयास कीजिए, पर बहुत सारे ऐसे भी हमारे भाई लोग हैं जो उरांव समझते नहीं हैं, जैसे संथाली है, मुंडा है और भी भिन्न भिन्न देशों में, प्रदेशों में और इतना तक कि विदेश में भी जो उरांव नहीं समझते हैं वो लोग भी इस चैनल के माध्यम से अपना सरना धर्म की ओर आकर्षित हो रहे हैं और सरना धर्म क्या है उसको जान रहे हैं। तो मैं चाहूँगा कि मैं हिंदी में ही संदेश देने का कोशिश ज़्यादा से ज़्यादा करता हूँ और अपनी जो उरांव भाषा है उसमें भी देते हैं, पर सबको हमको लेके चलना चाहिए क्योंकि मैं एक व्यक्ति नहीं, एक सरना समाज से हैं और सरना समाज में जितने भी लोग पूजा प्रार्थना विनती चाहे उरांव जानते हों या नहीं जानते हों, सबके प्रति मैं एक एक व्यक्ति के अंदर में एक संदेश देने का प्रयास करता हूँ कि सरना में जाके हम संदेश दें ताकि जो सरना में जा रही है धर्म बहन भाई उनको भी मदद मिले, सहारा मिले और जो नहीं जा पा रहे हैं उनके भाव में, विचार में भी पवित्रता हो। तो चलिए मैं आगे एक भजन के माध्यम से दिखाता हूँ। जय धर्मेश।